अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां पोएं ट्यूटोरियल में तव्हांखे एडोबी InDesign जे स्मार्ट गाइड्स जे बारे में तफ़सील सां ॿुधायो हो, पर हाणे हिन ट्यूटोरियल में मां ॿुधाइण थो चाहियां त स्मार्ट गाइड्स खे एडोबी InDesign में इस्तेमाल करण सां कहिड़ा मसइला पेश ईंदा आहिनि ऐं आउं हुननि सभिनी मसइलनि जा हल बि ॿुधाईंदुसि। पहिरियों मसइलो इहो आहे त स्मार्ट गाइड्स खुलियल आहिनि पर वरी बि ऑब्जेक्ट स्नैप न पिया थियनि। हिन मसइले में मां अंदाज़ो थो लॻायां त तव्हां हर हिकु शइ ट्राई करे चुकिया हूंदा, जीअं त शॉर्टकट की कंट्रोल U या कमांड U खे दॿायो हूंदो, या व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वञी स्मार्ट गाइड्स खोलियो हूंदो। इन जे बावजूद बि तव्हांजा स्मार्ट गाइड्स कमु नथा कनि त एडिट ते वञो, प्रेफरेंसेस ते ऐं गाइड्स एंड पेज बोर्ड, ऐं ध्यानु रखिजो त स्मार्ट गाइड्स ऑप्शन जे अंदरि ही सभु बॉक्सिस चेक थियल हुजनि। इहो सभु करण खां पोइ व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वञी चेक कजो त स्मार्ट गाइड्स चेक थियल हुजनि। प्रॉब्लम नंबर 2, स्मार्ट गाइड्स ग्रेड आउट। ही एडोबी InDesign में सभिनी खां वधीक आम मसइलो आहे। जॾहिं असां स्मार्ट गाइड्स इस्तेमालु करणु चाहियूं था, तेॾी महिल ख़बर पए थी त स्मार्ट गाइड्स न पिया हलनि, ऐं जॾहिं तव्हां व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वेंदा आहियो त ॾिसंदा आहियो त स्मार्ट गाइड्स बंदि आहिनि। मूंखे ख़बर आहे केतिरी परेशानी जी ॻाल्हि आहे, पर हाणे बिल्कुलु बि न थिजो। रुगो तव्हांखे इहो करणो आहे त व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स ते वञो ऐं स्नैप डॉक्यूमेंट टू ग्रिड खे अनचेक करियो। हाणे मथे व्यू ते वापसि था वञो ऐं ॾिसो त स्मार्ट गाइड्स खुली वियो आहे। प्रॉब्लम नंबर 3, इनएक्यूरेट स्नैपिंग। जॾहिं बि तव्हां स्मार्ट गाइड्स इस्तेमालु कंदा हुजो त इहो इलाही ज़रूरी आहे त स्मार्ट गाइड्स खुलियल हुजनि। इहो ऑप्शन व्यू, ग्रिड्स एंड गाइड्स ऐं स्नैप टू गाइड्स में दस्तियाब आहे। हिन जो शॉर्टकट की आहे कंट्रोल शिफ्ट सेमीकोलॉन विंडोज़ यूज़र्स लाइ ऐं कमांड शिफ्ट सेमीकोलॉन मैक यूज़र्स लाइ। त जॾहिं तव्हां को बि ऑब्जेक्ट ठाहियो या अलाइन था कयो त उहे वेझे ऑब्जेक्ट सां स्नैप थी वेंदा। कॾहिं InDesign में ऑब्जेक्ट्स इनएक्यूरेट स्नैपिंग जी वजह सां ग़लति तरीक़े सां स्नैप थींदा आहिनि। यकीनन इहो ॾाढो ॾुखियो कमु आहे। स्नैप टू ज़ोन नाले हिकिड़ी शइ आहे जेको मौजूदु आहे गाइड्स इन पेज बोर्ड में, गाइड्स ऑप्शन जे अंदरि। स्नैप टू ज़ोन ऑब्जेक्ट्स जो गाइड्स ताईं हद तय कंदो आहे। जीअं तव्हां ज़ोन खे को बि वैल्यू ॾियो था, फ़र्ज़ करियो नंढे में नंढे वैल्यू 1 पिक्सल्स। हाणे ही स्क्वायर ठाहियो ऐं साॻियो ई अहिड़ो ॿियो बि ठाहियो। हाणे हिन ॿिए स्क्वायर खे शिफ्ट खे दॿाए ड्रैग करे पहिरें स्क्वायर ते खणी वञो। ॾिसो त ही ॿई ऑब्जेक्ट हिक ॿिए सां स्नैप न पिया थियनि। उहो इन करे छो त हिननि ऑब्जेक्ट्स जी हद 1 पिक्सल ताईं रखियल आहे। ही 1 पिक्सल जे हद खां मथे स्नैप कोन कंदा। हिन सूरत में सभ खां बहितरीन तरीक़ो आहे हिन खे ज़ूम करे स्नैप करणु। जे तव्हां नंढड़े साइज़ प्रोजेक्ट ते कमु पिया कयो, फ़र्ज़ करे 10 पिक्सल्स वेकर ऐं ढिघ, पोइ हिन नंढड़े वैल्यू खे इस्तेमालु करणु मुनासिबु आहे। न त पोइ हिन जो वैल्यू 4 पिक्सल्स ताईं रखो, छो त ही हर मीडियम साइज़ प्रोजेक्ट ते सही तरह कमु करे वेंदो आहे। जे तव्हांजो पेज साइज़ इलाही वॾो आहे, फ़र्ज़ करे 10 फुट, पोइ हिन जो ज़ोन साइज़ वॾो रखी सघो था। फ़र्ज़ करियो 20 पिक्सल्स या उन खां वधीक। इहो तव्हांखे मैक्सिमम एक्यूरेसी ॾींदो। ध्यान में रखिजो, स्नैप टू ज़ोन्स जो यूनिट हमेशा पिक्सल्स में हूंदो आहे। ॿियो, जे तव्हांजा
स्नैप टू गाइड्स ऐं स्नैप टू डॉक्यूमेंट ग्रिड्स ऑन आहिनि त इन डिज़ाइन ग्रिड्स खे तरजीह ॾींदो। मूंखे उमेद आहे त मां तव्हांखे इन डिज़ाइन जे स्मार्ट गाइड जे मसइलनि जे मुतालिक़ फ़ाइदेमंद मालूमात ॾिनी हूंदी। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो त जीअं तव्हांखे मुंहिंजे हर नई वीडियो जी ख़बर मिलंदी रहे। जे तव्हांखे को बि सवाल हुजे त मूंखे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो, मां तव्हांखे रिप्लाई ज़रूरु कंदसि। हाणे आउं तव्हांखे नए ट्यूटोरियल में मिलंदसि। अल्लाह हाफ़िज़।